जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। घर में केहू बा माई? हाँ बाबा, आई बाबा बैठी। माई कुछ भिक्षा दे द माई। ए बाबा पहले आप बैठी, भिक्षा तो आपके जौन हमसे सपरी तौन देबे करब। बैठी तनी बताई ई काहे आप जोगी भइल बानी? बाबा तनी कुछ बताई अपना जीवन के बारे में। अच्छा ला माई, अगर तू जानल चाहत हो तो हम तोहके बता देती। हाँ बाबा बतावा। विपत के ऐसान बहला बयारिया, विपत के ऐसान बहला बयारिया, भिखरिया भइली ये माई। माई विपत का हमरे पर ऐसन बयार बहल कि हम लाचार बेबस होके इस सरंगी गुजरी उठावे के पड़ल, अपने गुरु से जाके नाता जोड़े के पड़ल माई। और हम कोनो शौक बस जोगी ना भयल ही माई। अच्छा बाबा आगे बतावा कुछ। अच्छा ला माई सुना। विपत के ऐसान बहला बयारिया, भिखरिया भइली ए माई। अच्छा बाबा तो और कुछ बताई अपना बारे में। तोहार घर कहाँ बा और तोहार माई बाबू कहाँ बाड़े, अजे तू जोगी बन के घूमत तारा? माई ये चीज मत पूछा माई, हम चाहतनी कि दूसर कुछ पूछ ल, लेकिन ये चीज मत पूछा माई। अगर पूछते बाड़ू तो लो हम तोहके बतावतनी माई। सुना। बचपन में ही माई बाबू मरी गईले, बचपन में ही माई बाबू मरी गईले, बचपन में ही माई बाबू मरी गईले। भैया या भौजी हमके घर से भगईले, भैया या भौजी हमके घर से भग गईले, भैया या भौजी हमके घर से भग गईले। माई बचपन में ही मातारी बाप का साया हमरे सर से उठ गल माई। हमरे बड़का भैया और भाभी हमके नौकर में ही खटावे लगलन लोग माई। यही वजह से हम लाचार विवश होके घर छोड़ दिहली माई, जोगी बन गेली माई। और हमके कोनो शौक ना रह माई। और सुना माई। हाँ बाबा बोला। बचपन में ही माई बाबू मरी गईले, भैया या भौजी हमके घर से भगईले। बैरी बनवले बमाया के बजरिया, बैरी बनवले बा माया के
बजारिया भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई। अच्छा बाबा, ई बतावा तू कहाँ रहेला, आ का खाला पियला, कैसे जियला, ई जोगी के जिंदगी में बतावा। माई हम तरमता जोगी बहता पानी, जहे साँझ वहीं बिहान, हर दिन मांगत रहिला माई, यह गाँवे वह गाँवे, शाम का जवन रूखा सूखा मिल जाला माई, वही खा के कहीं भी अपन गुजारा कर लेला माई। हमार कौनो ठिकाना नहीं खे माई। और सुना माई, और का हम बतावल चाहती तो के बतावा बाबा। हमारा पपरल विपत्ति बड़ी यार बा, हमरा के पड़ल विपत बड़ी यार बा, हमरा के पड़ल विपत बड़ी यार बा। स्वार्थी समाज माई केहू ना हमार बा, समाज माई केहू ना हमार बा, स्वार्थी समाज माई केहू ना हमार बा। हमारा पपरल विपत बड़ी यार बा, स्वार्थी समाज माई केहू ना हमार बा। बाटे मजबूरी धैनी कठिन डगरिया, बाटे मजबूरी धैनी कठिन डगरिया भिखरिया भैनी ए माई भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई। अच्छा माई, अभी हमके भिक्षा दा और हम आगे की तरफ बढ़ी माई। हाँ बाबा, ला भिक्षा ला। सुना माई, लास्ट में तो हम का बतावत हैं। बतावा। विपत के ऐसान बहल बयरिया भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई भिखरिया भैली ए माई। जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ।